दड़ो बनू ऐं भरपासे जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में आपकलाणी जी मौसम शुरू थींदे ई चौपाए माल में विछड़ंदड़ बीमारियूं पैदा थी वयूं। जॾहिं त जानवरनि जे इलाज लाइ दड़ो बनू मीरपुर वठोरो ऐं ॿियनि शहरनि में क़ाइमु थियल वेटनरी अस्पतालुनि खे ताला लॻल आहिनि। मुक़ररु अमलो घर वेठे पघारूं खणी प्राइवेट अस्पतालूं हलाए रहियो आहे। गर्मियुनि ऐं बरसातुनि जी मौसम शुरू थींदे ई चौपाए माल में पैदा थियल बीमारियुनि सबबि भाॻियुनि जा वथाण ख़ाली थियण लॻा आहिनि। सवें ढोर मरी विया ऐं सवें ढोर बीमार आहिनि। मालवंद माण्हू जानवरनि जो सरकारी इलाज न थियण सबबि सख़्तु परेशान आहिनि। इतलाउ मूजिबि दड़ो बनू खानपुर लाइकपुर हसनपुर बच्चल गघू कंडोर झोक शरीफ सैयद अकबर शाह यूसीफ जे मुख़्तलिफ़ ॻोठनि ऐं खॾे मोलचंद जुराड़ हदीरानी पनाह फतेहपुर ऐं ॿियनि ॿेलनि में मुख़्तलिफ़ बीमारियुनि सबबि केतिरा ई ढोर मरी रहिया आहिनि ऐं सवें ढोर मौत जो इंतज़ारु कनि पिया। भाॻियुनि खे करोड़े रुपयनि जो नुक़सान थी रहियो आहे। हिन सिलसिले में मुख़्तलिफ़ मालवंद ॻोठाणनि मोहम्मद अली सुमरो मोहम्मद बचल लाशारी याकूब भमरो आरिफ पलेजो नवाज़ करू उमीद अली गघू साईं ॾिनो जाखरो बशीर पलीजो मुश्ताक लाशारी ऐं ॿियनि सवें मालवंद माण्हुनि ॻाल्हाईंदे चयो त चौपाए माल में विछड़ंदड़ बीमारियूं पैदा थी वयूं आहिनि। वेटनरी ऐं लाइव स्टॉक खाते जी अदम तवज्जा सबबि वॾे तइदाद में मालवंद माण्हुनि जो चौपायो माल मरी रहियो आहे। उन्हनि मुतालबो कयो त फौरन टीमूं मोकिले बीमार जानवरनि जो इलाज कराए वञे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचे।